नमस्ते प्रणाम। हम आज एगो दहेज प्रथा पर गीत लेके आयल ही। आ गीत के माध्यम से रवन सब कोई भी सुनावे ले चाहत ही। अगर अच्छे बुझाए तो कमेंट में ज़रूर बताए। दहेज लेना अच्छा बा कि गुनाह बा, ओकर हिसाब से जरूर हमरा कहब और सपोर्ट करब, लाइक भी करब। नमस्ते प्रणाम। कैसे होई बेटी के बियाहवत सुनी सन सारनी हो। कैसे होई बेटी के बियाहवत सुनी सन सारनी हो। एहो दहेजवा छुले असमान त कैसे बेटी के बियाह होई हो। एहो दहेजवा छुले असमान त कैसे बेटी के बियाह होई हो। जेकरा टूट ही मोड़ैया डिमांड 9 लाख करे हो। जेकरा टूट ही मोड़ैया डिमांड 9 लाख करे हो। एहो कैसे होई बेटी के बियाहवत सुनी सन सारनी हो। एहो कैसे होई बेटी के बियाहवत सुनी सन सारनी हो। जेकरा घर होला बेटौआ त ओकर गुमान होले हो। जेकरा घर होला बेटौआ त बहुते गुमान हटे हो। एहो जेकरा घर होले बेटियावा ओकर मनवा निराश होले हो। एहो जेकरा घर होले बेटियावा ओकर मनवा निराश बाटे हो। एहो कैसे के होई बेटी के बियाहवत दहेजया सामान छुए हो। एहो कैसे होई बेटी के बियाहवत दहेजया सामान छुए हो। एहो 9 लाख मांगे दहेजवा ऊपर से सोफा सेट मांगे हो। 9 लाख मांगे दहेजवा ऊपर से सोफा सेट मांगे हो। एहो दुआरा पर बांधल गइया त ओकरो के दाम जोड़े हो। एहो दुआरे पर बांधल गइया त ओकरो के दाम मांगे हो। टूट जाला बेटी के बाप त देवे में दहेजनु हो। टूट जाला बेटी के बाप त देवी में दहेजनु हो। एहो लइका के बाप निर्दयिया रदियो न जानेला हो। एहो लइका के बाप निर्दयी रदियो न जानेला।